अरे यो भी मेरा, यो भी मेरा, या झूठी मेरा मेरी से। और जीणा झूठा रे मरणा साचा, जीणा झूठा रे मरणा साचा, ना मरणे में देरी से। ये भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा मेरी से। अरे जीणा झूठा मरणा साचा, जीणा झूठा मरणा साचा, अरे ना मरणे में देरी से। यो भी मेरा, यो भी मेरा। और परम आदरणीय सतीश शर्मा जी 100 रुपए से सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद है। कि यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा मेरी से, जीणा झूठा मरणा साचा, ना मरणे में देरी से। ये हकीकत बात है। जी जो रहे हैं, ये झूठी दुनिया में जी रहे हैं। मरणा अटल सच्चाई है, मरणा पड़ेगा। आज मर, काल मर, परसों मर, मरणा है, अंत मरणे पे। और एक बनिया जी ने शर्मा जी से पूछा कि मेरा परिवार, कुटुंब कबीला कैसे चलेगा? और शर्मा जी ने पतरा खोला और खोलने के साथ बता दी कि भई तेरी सात पीढ़ियां बैठ कर मौज लेंगी। इतने में बनिया रोने लगा। क्यों रोया? कि महाराज, तुमने सात पीढ़ी का तो बता दिया, आठवीं का क्या होगा? इंसान की देखो कहाँ तक चलती है। क्या लिखा था नंबर पे, क्या बताया? 1000 वर्ष की नींव धरे वो, 1000 वर्ष की नींव धरे वो, 1 मिनट की भी खबर नहीं। शमशाना तक बूटी टोहता, अचरज इसे जबर नहीं। अरबपति पूरे धन चाहवे, बेसब्र तेरा सबर नहीं। धन में भरया, धणी ने भूल्या, दिखता केहर कबर नहीं। और साहूकार तेरे सर के ऊपर, साहूकार तेरे सर के ऊपर, इस साल बलि की देरी से। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा मेरी से। अरे जीणा झूठा मरणा सच्चा, जीणा झूठा मरणा सच्चा, ना मरणे में देरी से। ये भी मेरा, यो भी मेरा। सज्जनों, सात लाइन आप लोगों के समक्ष भगवान रूपी जनता के सामने रखी है। सातों लाइन में अटल सच्चाई लिखी है। अगर समझ में आई हो तो एक बार जोरदार ताली से आशीर्वाद दे दो, जोरदार ताली। धन्यवाद। और दूसरे नंबर पे बताया कि जब बच्चा जन्म लेता है, हाँ भाई, जब बच्चा जन्म लेता है तो जन्म के अनुसार ये नहीं पता होता उस बच्चे को कि तेरा कुटुंब कबीला क्या है। एक माँ समझाती है, एक जननी माँ समझाती है। जननी माँ क्या समझाती है? कवि ने लेख लिखे हैं, लेखों के अनुसार क्या लिखा, क्या बताया पहले तो? अरे यो मेरा चाचा रे, यो मेरा बापू। यो मेरा चाचा रे, यो मेरा बापू। अरे यो मेरा चाचा रे, यो मेरा बापू, या मेरी महतारी से। झूठा चाचा, झूठा बापू, बाहर से भी भारी सै। आँख खोल क्यूँ पड़्या नींद में, सब मतलब की यारी सै। मोह माया का करै कुणबा कट्ठा। मोह माया का कुणबा कट्ठा। तेरे रेते के सी ढेरी सै। यो भी मेरा, यो भी तेरा, झूठी मेरा मेरी सै। जीना झूठा, मरना सच्चा, जीना झूठा, मरना सच्चा, ना मरने में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा। सज्जनों, तीसरे नंबर पे कवि ने फिर दर्शाया, तीन कलियां एक तरफ और चौथी कली एक तरफ। ये बताते हैं, कवि जब कलम उठाता है और लेखनी लिखता है, तो तीन कली एक तरफ रखता है और चौथी कली में निचोड़ करता है। मैं तीसरी कली का माध्यम आप लोगों के समक्ष बता रहा हूँ। तीसरी कली के माध्यम से ये बताया, एक इंसान, कुटुंब कबीला एक इंसान के पीछे फिरता है और वो इंसान अगर इस दुनिया से चला जाए तो ये बताया, फिर मोह पड़ जाता है। और मोह किस प्रकार पड़ता है, तीसरे नंबर के माध्यम से बताया है कवि ने, क्या लिखा है? आज मरा कोई काल मरा, आज मरा कोई काल मरा, आज मरा कोई काल मरा, परसों पाछै याद नहीं। शमशाना तक कुणबा रोवे, गैल हो बर्बाद नहीं। अरे तेरे दिन तेरी क्रिया रोवे, रोवे उसके बाद नहीं। एक सारी जिंदगी, सारी जिंदगी वो माता रोवे, वो गैल मरे मरिया नहीं। अरे झूठी काया, झूठी रे माया, झूठी काया, झूठी माया, रेते के सी ढेरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा मेरी सै। जीना झूठा, मरना सच्चा, जीना झूठा, मरना सच्चा, ना मरने में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा। तीन कलियां आप लोगों के समक्ष रखी, तीनों कलियों के माध्यम से कवि ने ये समझाने की कोशिश करी है, हम जिस इस जहान में जी रहे हैं, ये सब अधूरी है। एक पैर उठाओ, दूसरे की पता नहीं रख सकेगा, नहीं रख सकेगा। लेकिन एक मुझ जैसा अज्ञान आदमी दादा से खड़ा होकर सवाल करने लगा कि दादा, तूने तीन कलियों के माध्यम से गलत बताया सब कुछ, सच्चाई क्या है? क्योंकि सच्चाई मैं बताता हूँ, चौथी कली के माध्यम से सच्चाई बताई दादा ने। क्या है? एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उड़ै सै भीख के। हरि कीर्तन गाए जा, फिर मैल गात में रहे भीख के। संतोष बराबर संतोष नहीं, संतोष रहे उड़ै सै भीख के। भजन करे ते मोक्ष मिले, मोक्ष मिले फिर रहे भीख के। अरे मांगे राम या लाख चौरासी, ये मांगे राम लाख चौरासी, इस दुनिया में दुख देरी सै। अरे यो भी मेरा, यो भी मेरा, तहे दिल से धन्यवाद। आइए।